नाज़रीन, काछे जी यूसी छन्नीअ में 50 खां वधीक ॻोठनि में पीअण जे पाणीअ जी शदीद खोट सबबि माण्हू सख़्त परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। केटीएन न्यूज़ वाही पांडीअ जे रिपोर्टर आसिफ जमालीअ सां ॻाल्हाईंदे इलाइक़े वासियुनि घुर कई आहे त पाणी फ़रहामीअ लाइ संजीदा क़दम खंया वञनि। छिन्नी शहर न पर यूसी छिन्नी जेका आहे उनमें तक़रीबन 40-50 ॻोठ आहिनि, जंहिंमें केची शाहणी आहे, सजा लालखानी आहे, उमर खान बोज़दार आहे, चकर खान शाहणी आहे, माचको आहे, पीर लाखियो आहे, नंढा वॾा ॻोठ ख़ुदि सावड़े जे यूसी जा ॻोठ आहिनि। उहे बि पाणी लाइ तकलीफ़ में आहिनि। हिकिड़ो नलको लॻल आहे, ॿियो खूहनि जो पाणी आहे, सिम जो जेको पाणी आहे, बीमारियूं बड़ियूं जेको ख़राबु पाणी आहे उते गॾा बि ॾिसो था उते बीठा आहिनि। पाणी पीअण वारा बि उते बीठा आहिनि, उहो उतां भरे माण्हू पीअनि था, जंहिंजे करे बीमारियूं अलॻि थियूं थियनि, डायरिया थिए थी। साई जा तक़रीबन मरीज़ जेके आहिनि खूहनि जे करे साई जा मरीज़ आहिनि काछे में, पर टेस्ट न हुजण जे करे ख़बर नथी पए तक़रीबन साई आहे। पर इन वाटर सप्लाई न हुजण जे करे हींअर खूहनि ते पाणी लाइ बीठा आहियूं। जर मिठा कोन, नलको बि 10-15 फुट ते जेको आहे उहो मिठो थिए थो, बाक़ी जेको आहे मिठो नथो थिए। हिन लाइ तमामु तकलीफ़ आहे, न सिर्फ़ु छिन्नी पर ओसे पासे सभिनि खे तकलीफ़ आहे। ॾींहुं राति माण्हू खूहनि ते इंतज़ारु कयो बीठा आहिनि डबनि जे लाइ, झरियुनि जे लाइ। महांगो खपाइण वारा आहिनि, 20-30 रुपया अलॻि झरी आहे, पोइ माण्हू गॾनि ते मोटरसाइकिलुनि ते पाण भरे उहो सिस्टम हलाइनि पिया। पाणी जो असांखे तमामु तकलीफ़ आहे, घणो तकलीफ़ आहे तमामु। असांजो इलाही माना पंधु परियां उतां खां असां भरणु ईंदा आहियूं छिन्नी शहर। असांजो साईं हो मुराद अली शाह, उन असां सोचियो त असांखे हुते पाणी मिलंदो, असांखे ॾींदो, पर उन बि असां लाइ कुझु कोन कयो। ऐं पहिरियां मिलंदो हो वाटर सप्लाई पाणी हो, उहो ईंदो हो, छिन्नी शहर खे मिलंदो हो। असांजो ॻोठु रस्ते ते हो, माचको सॾिजे थो, उते असांखे बि लहण जो पाणी मिलंदो हो, पर उहो माना बंदि थी वियो। हाणे 2 साल 3 साल थी विया असां माना छिन्नी खां भरे ईंदा आहियूं। काफ़ी सूरनि में हूं पाणी जो तकलीफ़ आहे, पाणी मिले कोन थो। छिन्नी में बि तकलीफ़ आहे, नलका आहिनि, उते वॾी रश आहे, वञूं था 3 कलाक 4 कलाक, माना उते 3-4 कलाकनि खां पोइ हुन वारो थो मिले, पोइ पाणी था भरियूं। वॾो तकलीफ़ आहे पाणी जो, पर छा कयूं, छिन्नी में बि पाणी कोन्हे। नलका आहिनि, 2-3 नलका आहिनि, छिन्नी सॼो शहर सूरनि में आहे, पाणी आहे ई कोन, पर छा कयूं, मजबूरी आहे। इहो ई असांजो अर्ज़ु आहे त असांखे पाणी मिले, वधीक हाणे छा कयूं, असां ग़रीब माण्हू कुझु करे नथा सघूं। इहो ई असांजो अपील आहे। पाणी जो बाबा तमामु हालत ख़राबु आहे। जॾहिं को बरसाति जो नए गाज जा अचे थो त ठीकु आहे, न त इहे दॿा कुल्हे ते यारे पे राति ॾींहुं वक़्तु जीअं असां आहियूं ॼमा रहंदोसीं त इहो हणणु लॻो पियो आहे। अहिड़ो केरु कोन्हे जो हिन शहर जो मददगार हुजे। वज़ीर आला तव्हांजे तक जो आहे, हुन अॼु ताईं तव्हांजे लाइ छा कयो आहे? वज़ीर आला खे वञ थो पंहिंजे आराम गाह में सुता पिया न, हुननि खे केरु उथारींदो? सभु कुझु चए थो आहे केरु कोन। वाउंटनि लाइ ईंदा ईअं त निंड फिटल थियनि, जॾहिं कम लाइ वञ त आहिनि ई कोन। ऐं बादशाह आहिनि, पंहिंजे मर्ज़ी जा मालिक आहिनि, ग़रीब जो त अला केरु आहे? हिते केतिरा ॻोठ हूंदा जेके पाणी खां महरूम आहिनि? घणा ई ॻोठ आहिनि ॿाराड़ी में, घणा ई ॻोठ आहिनि। हे शहर छिन्नी जो आहे, पर लेकिन हिन जो धणी साईं केरु कोन्हे अॼु ॾींहुं ताईं। ग़रीब गुरबो ईअं भटके पियो थो। तव्हांजो छा मुतालबो, हाणे छा थियणु घुरिजे? मुंहिंजो मुतालबो आहे त हिते हुजनि के पका खूह हुजनि, हुकूमत ऐं नलकनि जो हाल इहे टुटी था पवनि। आहे न आहे रश पाण था ॾिसो, ग़रीबनि जो टाइम पास था कनि। हींअर रमज़ान जो महीनो आहे, कहिड़ो रश लॻो पियो आहे। हा नलका आहिनि, ॾिसे रश तव्हांजे अॻियां न आहे। धणी साईं हुजे त शहर खे संभाले ते शहर जा माण्हू ॾुखिया न थियनि। केरु ई कोन्हे, जेको अचे थो पंहिंजो वाउंट वठी हलियो थो वञे। बाबा मां हीअं कंदुसि हीअं कंदुसि, हीअं उहो त आहे केरु कोन। ॻाल्हि सही आहे, पाणी तमामु घणी तकलीफ़, तमामु खोटी आहे। जीअं मां तोखे चवां न,